हमनी के अपना अधिकार के बारे में जरूर जानकारी होखे के चाही। आज हमनी के बताएम सन कि पेट्रोल पंप पर हमनी के का अधिकार मिलल बा। शायद जाने अनजाने में हमनी के आज तक ई सब अधिकार के अभाव में हमनी के बहुत से अधिकार से वंचित रह जानी सन। आज हमनी के बताएम सन कि पेट्रोल पंप पर मिले वाला 6 गो निःशुल्क सुविधा जौना सुविधा के लिहल हमनी के अधिकार बा। लाखों करोड़ों लोग रोज पेट्रोल पंप पर जाला। ई सब सुविधा के मुहैया करावल पेट्रोल पंप वाला के कर्तव्य भी बावे और हमनी के अधिकार भी बा। अगर पेट्रोल पंप के तरफ से ई सब सुविधा नइखे दिहल जात तब पेट्रोल पंप के ऊपर उचित कार्रवाई भी हो सकेला। पेट्रोल पंप के लाइसेंस भी रद्द हो सकेला, काहे कि लाइसेंस देवे के समय शर्त में ई लिखल जाला कि उहाँ आवे वाला लोग ई सब सुविधा ना मिली तो लाइसेंस रद्द हो जाई। तो चली जानल जाओ हमनी के उ 6 गो अधिकार के बारे में। पहला सेवा बा मुक्त हवा के। अगर ड्राइविंग के दौरान रउआ लागता कि रउआ गाड़ी में हवा कम बा तो रउआ बेझिझक कोनो भी पेट्रोल पंप पर जाके हवा चेक करा सकतानी, जहाँ 1 रुपया ना देवे के पड़ी। और एक काम खातिर उहाँ हमेशा एक आदमी तैनात रहेला। दूसरा सुविधा के बारे में जानल जाओ तो दूसरा सुविधा बा सुलभ शौचालय। जी हाँ, सुलभ शौचालय के गाड़ी चलाते समय अगर रउआ इमरजेंसी में शौचालय जाए के पड़ता तो रउआ कोनो भी पेट्रोल पंप पर जाके ये सुविधा के लाभ उठा सकेली। पेट्रोल पंप के मालिक या कर्मचारी अगर रउआ के शौचालय इस्तेमाल करे से मना करता तो रउआ उनका खिलाफ शिकायत दर्ज करा सकतानी। अगर शौचालय गंदा भी बा तो वो शिकायत दर्ज करा सकेनी। तीसरा सेवा के बात कइल जाओ तो तीसरा सुविधा बा फर्स्ट एड के। जी हाँ, फर्स्ट एड। गाड़ी चलाते समय अगर रउआ छोट मोट चोट लाग जाता तो नज़दीक के कोनो पेट्रोल पंप पर जाके रउआ मरम्मत या पट्टी करा सकतानी। चौथा सुविधा के बात करी तो चौथा सुविधा बा साफ पिए वाला पानी के। जी हाँ, साफ पिए वाला पानी। सफ़र के दौरान अगर रउआ प्यास लाग गई तो नज़दीक के कोनो भी पेट्रोल पंप पर जाके रउआ स्वच्छ पानी पी सकेनी और अपना बोतल में भर सकेनी। ई हमनी के अधिकार और पेट्रोल पंप के कर्तव्य बा कि उ लोग हमनी के फ्री के पानी देवलो। पांचवा सेवा के बात कइल जाओ तो पांचवा सेवा बा मुफ्त फ़ोन कॉल करे के। जी हाँ, मुफ्त फ़ोन के। रास्ता में सफ़र के दौरान अगर केहू के इमरजेंसी कॉल करे के पड़ गई तब बेझिझक रउआ अपना नज़दीकी कोनो भी पेट्रोल पंप पर जाके मुफ्त में इमरजेंसी कॉल कर सकेनी। अगर मोबाइल स्विच ऑफ हो गई बा चाहे रउरा मोबाइल में रिचार्ज नहीं खे तो चिंता कइला के कोनो जरूरत नहीं खे। इमरजेंसी होखे पर रउआ पेट्रोल पंप पर जाके ये सुविधा के लाभ उठा सकेनी। अगर बात कइल जाओ छठवा सुविधा के बारे में तो उ बा फ्री सेफ्टी के। जी हाँ, फ्री में सेफ्टी के। जी, पेट्रोल पंप पर तेल लेते या गाड़ी चलाते समय अगर कहीं आग लाग गई तो नज़दीक के कोनो पेट्रोल पंप पर रउआ जाके पेट्रोल पंप पर रखल गैस के सिलेंडर और बाल्टी में रखल बालू के इस्तेमाल कइल जा सकेला। ई सुविधा भी बिल्कुल मुफ्त बा। ये सुविधा के भी रउआ कोनो पैसा ना देवे के पड़ी। ये सब 6 गो सुविधा के बारे में जानकारी रउआ सबके जरूर होखे के चाहिए। सुविधा के जरूरत सफर के दौरान कबो ना कबो ये सुविधा के जरूरत जरूर पड़ जाला। ऐसे जागरूक रहला के और जानकारी रखला के काम बा।
तब बनल रही भोजपुरिया झकोरा के साथ। अगर रउआ ई वीडियो हमारा फेसबुक पेज पर देखा तनी तो हमारा फेसबुक पेज के फॉलो कर दी, और अगर रउआ ई वीडियो यूट्यूब चैनल पर देखा तनी तो चैनल के सब्सक्राइब कर दी। ज़्यादा से ज़्यादा लोग के लगे वीडियो शेयर करी ताकि सब केहू अपने अधिकार के बारे में जान सको। धन्यवाद, प्रणाम।